वीर, वीर, वीर। वीर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो? आशा करत हो कि आप मन सब बने बने हो, सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, चलो नवा व्लॉग के जो चालू करते हैं, नवा व्लॉग के, है ना? चालू करते हैं। बने रहो मोर संग, मोर ये व्लॉग में, मोर चैनल में। ये वीडियो ला पूरा देखो संगवारी हो, सिरात ले देखो, ठीक है? चलो नवा व्लॉग ला जो देखा आप मन का होथे व्लॉग में, आगे बने रहो, फिर आप ला पता चलथे कि कहाँ जाबो, का हो, का काम काज हो, जो भी हो, डेली व्लॉग है, ठीक है? चलो मिलबो। ये दादी गांव से आ गए बेटी घूमू से। छोड़ के नहीं रहन भावे वो। खा, खा उसको। कैसे खाती है? पुआ पूड़ी जोरे रे बेटा। अंगूठा ऐसे करे है, पूड़ी धरे। हाँ। बोले? चलो संगवारी, चलथन आंगनबाड़ी। ये देखो, बच्चा बच्चा काट हम दोनों को के टीका वाला जो होथे ना कुछ कार्यक्रम, पता, ओला करवाना है, कुछ साइन करना है बोले, तो चलो जाके मैं साइन करे बर, ठीक है। 7:30 है, 7:30, 7:30। उठाओ, उठाओ। संगवारी हो, हमन आंगनबाड़ी गे रहेन, जेमा लइका के वजन कराहन अउ ओकर हाइट भी नापिस हे। अभी हाइट जो है नापबो, ओकर वजन जो है 7.5 किलो के हेबे वही ह। अउ ओकर हाइट चलो आप मन ला दिखाथों आगे। अभी ये दे, सुताहूँ करा ओला, ओकर हाइट ला जो है नापे बर मैडम जो है बुला रहिस, आंगनबाड़ी मैडम ह, हाइट अउ वजन ला करे बर। हाइट नपात हे, कतना हाइट के दे। 70 इंच, कतना होइस? 70 इंच के। ए, चल उठा। चल, चल अब घर जाएंगे। चलो, चलो, चलो। ये देखो लइका मन ला पढ़त हे भाई आंगनबाड़ी में। देखा, ए ला देखो, ये बन लिखे A B C D L M N O। ओकर आगे लिखना, ओकर आगे का है? P, P, हाँ, थोड़ा लंबा कर, हाँ, P, ठीक। एमन कलाकारी करत, ओ बने लिखत हे। चलो। बर खाना बनत हे, खाना उबला अंडा। का का बने? दाल। अंदर में जाना पूरा। अच्छा, दाल। दाल, भाजी, भात। दाल, भाजी, भात। अच्छा, वो कुपोषित बच्चा बर अंडा। हाँ, कुपोषित बच्चा बर अंडा चलथे। का भाजी की पूछत माँ? अरे भाजी नो है, वो टार हूँ भाजी की था, आलू बरबटिया। हाँ। ए, वीडियो बनही दीदी, बोल ना, बने कहा थे। ओकरे से तियाऊ बोला था, काय भाजी है? मैं कहा था, चौलाई भाजी बना है का, ऐसे नहीं, करमता भाजी एक ठन लाने है का दो। वाला देखो, कैसे पोज देवा थे। तो चलो, चलथन अब। हाँ। एकदम चकचकावत हे। एमन सब देखबे ना वीडियो में, देखा से तू जाना थे। चलो। रिया। चला रिया। और रबे का है, आंगनबाड़ी में रहे रहा। चलो, जात हन। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए, आंगनबाड़ी ले आए हैं, फिर खाना खाओ मैं, फिर सो गई मैं एकदम से। खाना खाए के बाद नींद लगिस, फिर लइका धर के, लइका सोइस, ओकर संग मोरो नींद पड़ गई। वो नहीं सोइस, लेकिन मोर नींद जरूर पड़ गई। तो चलो, शाम हो गई अभी, तो बाहर चलता, कंघी वंघी कर ले हम, तैयार नहीं हुए हैं। नहीं मम्मी बस कंघी और सिंदूर बस, और ये चलो। और तो कुछ लगा रखा है, पड़पड़ाए टाइप के लगत हे। चलो ठीक है, थोड़ा देर बाहर मिलता है कुछ। शाम के बेरा बैठे हन बाहिर में। बेटी, झूम, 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 जाओ, जाओ, जाओ। गिज, गिजी। ले, ले। लेना, का नाम है बाबू? का नाम है बाबू? बता तो। ले, ले। लेगबे मत, लेकिन नी देबे। बता ना, का नाम, कैसे चिल्लात अभी? कैसे चिल्लात हे, बता। पता नहीं, गूंगा हो गया अभी बार। ले, ले ना रे, गोठिया, तोर संग बोलत रहिसे। छाबी। वाह। दे, मोला दे, अभी इधर है। ऐसे, ऐसे देखा। तोर पायल कहाँ है उसने, हाँ? हैं? तोर कहाँ है पायल? तोर है? तोर मम्मी घरे? ओकर आदमी है का? भाई भौजी मनाए है का? ले खान भैया, कर मुड़ी। इसे पा। दबा, धर। हाँ, धर, धर। देख देंगे। नहीं रह सको का? गरु है। कहाँ गरु है? वहाँ देखो, खुश होवत हे। वो भारी बड़े हो गए हे एकदम, लइका मन इतना खुश होवत हे। काबर चघबे ओमे? हैं? भाभी। अब वो कौन है? छवि कौन? वो का नाम है? ओकर का नाम है? भाभी। ओकर का नाम है? एकर, एकर। भाभी। हैं? भाभी। छवि? हाँ। और तोर का नाम है? वीर, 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 वीर। वीर, वीर, वीर? हाँ। वीर? हाँ। तो ओती कहाँ चढ़त हस? त एती नहीं चढ़ सकस? नहीं। चला एती आ, एती आ। एती ल बैठ, एती ल बैठ, एती ला। चल एती बैठ। चुपचाप बैठबे अउ। हाँ। हाँ। ए काका के। मोर हरे हो देवाला। हाँ, चल बैठ चुपचाप। अउ चुपचाप बैठबे, उतलइन मत करबे, नानचुर रे तब बड़ उतलइन करे हस। वही दे, जात हस ने अपन उतलइन वाला जगह ते ह। शाम हो गे, शाम कहो या रात कहो, 7:30 बजे। चलो चलथन खाना वाना बनाबो। खाना में का बनाथों, बताथों सब्जी मन के। ये देखो, ये हरे टमाटर, त टमाटर के चटनी बनाबो। अउ अब ये भाजी, जेला धोए रहेंव, ये का भाजी, मखना भाजी हरे, जेला काटिस हे माँ अभी शाम को। चलो ठीक है, अब भाजी सब्जी रथे त चटनी संग में अच्छा लागथे, है ना। बहुत झन मन ला, बहुत झन ला अइसने पसंद है, मतलब अधिकतर करके जब भाजी सब्जी बनथे त चटनी एक तो पीसे वाला हो या फिर अइसने भूंजे वाला हो, जो भी हो, लेकिन भाजी संग में चटनी जो है अच्छा लगथे, है नहीं, स्वाद। मैं काट लेथों टमाटर ला। चलो फिर मिलबो। संगवारी हो, बन गे मोर टमाटर के चटनी, यानी कि झोझो जेला बोलथन हमन ह, फतका भी बोलथे कतोन ह। चलो है, अब एला खाली करके हिच में भाजी ला बघारहूँ। बन गे हमर मखना भाजी। हल्दी डालना तब हरा हरा दिखत हे। चलो ठीक है, बंद। आज के हमर वीडियो जो है बस अतने ही। अतका दूर आए हो चैनल में त वीडियो ला लाइक कर दहू अउ कमेंट कर दहू मोर बेटू बर प्यारा प्यारा, देखो, है ना, अउ शेयर कर दहू। अउ हाँ, चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब कर दहू अउ घंटी ला घलो जो है दबा दहू ना बेटू। हाँ। शुभ रात्रि सब झन ला। अब मिलबो अवइया वीडियो में, नवा वीडियो में, नवा ब्लॉग में। चलो ठीक, तब तक के लिए जो है मया दुलार जो है बनाए रखहू मोर संग, बने रहू मोरे चैनल में आगे वीडियो देखे बर। ठीक है, चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। धन्यवाद, राधे राधे, गुड नाइट।